ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। जशपुर जिला म पहाड़ी कोरवा परिवार के आत्महत्या करे के घटना के जांच बर भारतीय जनता पार्टी डहार ले जांच समिति के गठन। कबीरधाम जिला के चमारी गांव म बिहाव म मिले होम थिएटर म भीषण विस्फोट होए ले दूल्हा सहित दू झन के मौत अउ चार झिन गंभीर। अउ छत्तीसगढ़ सहित देश के कई ठन राज्य मन म एक घांव फेर कोरोना के मामला बाढ़त हे। प्रदेश म सक्रिय मरीज मन के संख्या 113। अब समाचार विस्तार ले। जशपुर जिला म पहाड़ी कोरवा समुदाय के चार झन लोगन मन डहार ले फांसी लगा के आत्महत्या करे के घटना के जांच बर भारतीय जनता पार्टी ह एक समिति गठित करे हे। प्रदेश अध्यक्ष अरुण साव डहार ले गठित ये छह सदस्यीय जांच समिति संबंधित स्थान मन के दौरा करके घटना ले संबंधित तथ्य मन के रिपोर्ट पार्टी ल सौंपही। ये समिति म नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल अउ पूर्व सांसद रामविचार नेताम समेत अन्य जनप्रतिनिधि मन शामिल हे। इही बीच एक बयान जारी कर नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह ये घटना बर राज्य सरकार ल जिम्मेदार ठहरावत किहीन हे कि पहाड़ी कोरवा दंपत्ति ह कथित रूप ले भूख अउ बेरोजगारी के सेती आत्महत्या कर ले हे। श्री चंदेल ह किहीन कि आत्महत्या करने वाला परिवार करा रोजगार नइ रिहिस अउ गांव ले करीबन 15 किलोमीटर दुरिहा जंगल म महुआ बिन के कोनो प्रकार ले अपन गुजर बसर करत रिहिन। श्री चंदेल ह आरोप लगइन कि ये परिवार ल केंद्र सरकार डहार ले हर महीना प्रति व्यक्ति दे जाने वाला 5 किलो अनाज योजना के लाभ घलो नइ दे जात रिहिस। ओमन दावा करे हें कि राज्य सरकार ह 6 करोड़ रुपया ले जादा के खाद्यान्न घोटाला करे हे अउ एखर उच्च स्तरीय जांच जरूरी हे। नेता प्रतिपक्ष ह अइसना घटना के पुनरावृत्ति ल रोके बर खाद्यान्न के सही वितरण नहीं करइया दोषी मन के खिलाफ सख्त कार्रवाई करे के मांग करे हें। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह भेंट मुलाकात कार्यक्रम के दौरान दुर्ग जिला म 78 करोड़ 27 लाख ले जादा के विकास काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करीन। ये विकास काम म सड़क निर्माण, स्वास्थ्य केंद्र, स्वामी आत्मानंद स्कूल भवन अउ तटबंध निर्माण के काम शामिल हे। पुरई गांव म आयोजित कार्यक्रम म श्री बघेल ह अलग-अलग योजना मन के तहत हितग्राही मन ल सहायता राशि अउ कई ठन सामग्री वितरित करीन। भारतीय रेलवे ह वित्तीय बछर 2022-23 म 1512 एमटी के रिकॉर्ड माल ढुलाई करे हे। रेलवे डहार ले जारी एक ठन विज्ञप्ति म पाछू वित्तीय बछर के दौरान हासिल करे गे उपलब्धि मन के जानकारी दे गे हे। एखर अनुसार पाछू बछर भारतीय रेलवे ह माल ढुलाई, विद्युतीकरण, नवा लाइन बिछाए, दोहरीकरण अउ लोको उत्पादन के संगे संग सुरक्षा सुनिश्चित करे बर प्रौद्योगिकी के एकीकरण सहित विभिन्न श्रेणी मन म रिकॉर्ड कायम करे हे। बलरामपुर जिला मुख्यालय म मिलेट कैफे खोले गे हे। कृषि मंत्री रविंद्र चौबे अउ उद्योग मंत्री कवासी लखमा ह ये कैफे के शुभारंभ करीन। ये मौका म श्री चौबे अउ श्री लखमा ह मिलेट कैफे म तैयार करे गे व्यंजन मन के स्वाद घलो चखिन। सेहत बाजार के नाम ले शुरू करे गे ये मिलेट कैफे के संचालन राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन बिहान के तहत महिला स्व सहायता समूह के महिला मन डहार ले करे जात हे। एखर अलावा मंत्री मन सुराजी गांव योजना के तहत जिला के बड़ किमहरी म गोबर ले निर्मित पेंट यूनिट के लोकार्पण करीन। बलरामपुर शहरी गोठान म संचालित ये गोबर पेंट यूनिट म तीन महिला स्व सहायता समूह के करीबन 30 झन महिला मन ल रोजगार मिलही। अंबिकापुर म करीबन 52 एकड़ भूमि म स्थित शिवसागर तालाब ल पाट के एखर जमीन ल बेचे के मामला म बिलासपुर उच्च न्यायालय ह स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ल नोटिस जारी करे हे। उच्च न्यायालय के न्यायाधीश गौतम भादुड़ी अउ न्यायाधीश एनके चंद्रवंशी के बेंच ह ये मामला के सुनवाई करत हुए स्वास्थ्य मंत्री ल व्यक्तिगत रूप ले या अपन वकील डहार ले 11 अप्रैल के जवाब पेश करे बर केहे हे। संगे संग कोर्ट डहार ले यहू केहे गे हे कि यदि नियत तिथि म श्री सिंहदेव ह अपन जवाब नइ दिही, त याचिका के सुनवाई करत एकतरफा निर्णय ले जाही। अंबिकापुर के तरुण नीर समिति ह सार्वजनिक तालाब ल बेचे के मामला म ये याचिका लगाए रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाकी समाचार कोति। जनजातीय सुरक्षा मंच छत्तीसगढ़ के अध्यक्ष गणेश राम भगत ह मांग करे हे कि आदिवासी समाज ला छोड़ के अन्य धर्म अपनाने वाला लोगन मन के नाम अनुसूचित जाति या जनजाति की श्रेणी ले हटाए जाए। ये मांग ला लेके 16 अप्रैल के राजधानी रायपुर म एक रैली घलो निकाले जाही। रायपुर म एक प्रेस वार्ता ला संबोधित करत हुए श्री भगत ह मांग करे हे कि धर्मांतरण करइया लोगन मन के नाम जनजाति वर्ग के सूची ले हटाए बर संविधान म संशोधन करे जाए। ओमन बताइन कि रायपुर म प्रस्तावित रैली म छत्तीसगढ़ समेत देश भर के जनजाति समुदाय के लोगन मन शामिल होहीं। सीमावर्ती राज्य झारखंड के चतरा म सुरक्षा बल ह मुठभेड़ म 25 लाख रुपया के इनामी माओवादी गौतम पासवान समेत पांच झन माओवादी मन ल मार गिराए हे। सबो झन के शव बरामद कर ले गे हे। मौका ले पांच ठन हथियार घलो बरामद करे गे हे। कोबरा के 203 बटालियन के जवान मन ह ये कार्रवाई करिन। कबीरधाम जिला के रेंगाखार थाना क्षेत्र स्थित चमारी गांव म बिहाव म उपहार के रूप म मिले होम थिएटर ल चालू करे के दौरान भीषण विस्फोट होय ले दूल्हा सहित दू झन के मौत होगे, जबकि परिवार के चार सदस्य मन गंभीर रूप ले घायल होगे। मिले जानकारी के मुताबिक, ये विस्फोट अतका भीषण रिहिस हे कि मकान के छत उड़ गे अउ दूल्हा के मौका म ही मौत होगे, जबकि ओकर भाई ह इलाज के दौरान अस्पताल म दम तोड़ दिस। पुलिस मामला के जांच करत हे अउ होम थिएटर ल उपहार म देवइया मनखे के तलाश घलो करे जात हे। अतिरिक्त पुलिस अधीक्षक मनीषा ठाकुर ह ए घटना के पुष्टि करे हे। अउ अब एक सतर्क करने वाला खबर। छत्तीसगढ़ सहित देश के कई ठन राज्य मन म एक घांव फेर कोरोना के मामला बाढ़त हे। एला देखत हुए स्वास्थ्य अमला एहतियाती कदम उठावत हे। राज्य म बीते 10 दिन के दौरान कोरोना संक्रमण के मामला म लगातार बढ़ोतरी देखे जात हे। पॉजिटिविटी दर 4.14 प्रतिशत तक पहुंच गे हे। काली प्रदेश भर म होए 532 नमूना मन के जांच म 22 नवा मरीज मन के पहचान होए हे। हालांकि काली कोरोना संक्रमण ले काखरो मौत नइ होए हे। प्रधानमंत्री राष्ट्रीय डायलिसिस कार्यक्रम जीवन धारा के तहत प्रदेश के 22 ठिन जिला मन म डायलिसिस के सुविधा देवाय बर चिकित्सक मन ल प्रशिक्षित करे गे हे। एम्स रायपुर डहार ले 30 ले जादा चिकित्सक मन ल ये प्रशिक्षण दे गिस। एखर मदद ले अब प्रदेश के दुरिहा इलाका म घलो डायलिसिस के सुविधा मिल सकही। रायपुर एम्स के निदेशक प्रोफेसर डॉक्टर नितिन एम नागरकर ह बतइन कि राज्य म किडनी रोगी मन के बाढ़त संख्या ल देखत हुए आने-आने जिला मन म डायलिसिस के सुविधा करे जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। जशपुर जिला म पहाड़ी कोरवा परिवार के आत्महत्या करे के घटना के जांच बर भारतीय जनता पार्टी डहार ले जांच समिति के गठन। कबीरधाम जिला के चमारी गांव म बिहाव म मिले होम थिएटर म भीषण विस्फोट होए ले दूल्हा सहित दू झन के मौत अउ चार झिन गंभीर रूप ले घायल। अउ छत्तीसगढ़ सहित देश के कई ठन राज्य मन म एक घांव फेर कोरोना के मामला बाढ़त हे। प्रदेश म सक्रिय मरीज मन के संख्या 113 हो गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।